इस साल के साल में 2 बार मीट आवेले घर में, एगो नया साल एगो होली, आ ऊपर से जबरदस्ती वाला बात बोली। आ रंजन का मतरिया मुर्गी खाए बात कर ली। आ तोहनी के खस्सी खालिस त केंगई करलिस? खस्सी साला खस्सी खाए के बाद हंसी वाले। तो फिर से आ गईली ई दोगलवा मनी के फिर से रिलाई करेले, काहे कि एक साथ साला के ई दोगला के नहीं के पता कि तनी जोरन हमनी दिए में नंबर 1 न बा। ले बा दिखा के एकदम से कहाँ डाली बतावा। चल ना सुधरबे इतना हमनी सुधारे के कोशिश करता, और तू भड़ुआ और एकदम बिगड़ले जाता का रे। तनी औकाते में रहबा ना बेटा तो कमे पेलाई होई ने, बहुत ज्यादा पेली हमने। और हाँ अभी जाए कि नहीं खेत थोड़ा और देखी यार, एक तनी लगा के दी आप लोग से निवेदन है, तनी एकदम हिला दी ना बीच वाले। मनी मनी 1 तारीख के भेंट कर सेट पर। अच्छा ठीक बा, चल तनी एडवांस में हैप्पी न्यूर। हाँ तो तू हो निहुर, आ मेहरारू को दे निहुरेला, आ भौजियो के, आ नया साल के दिन सबके हैप्पी निहुर, वो दिन वो सबके निहुरी। ए बेटा नुनू तनी सुधर जोरे ने, तोरे पारी अबर आई, सबके ऊपर खतरा मंडरेले बा, अबर तोर खूबे रंग आई एकदम नीचे ले संभल। साला बिहार में का चलाता ये चुतिया के पता नहीं के, और ये अपन अलगे फुड़फुड़ाता साला एकदम मुर्गी हो मुर्गी जैसन पिचोरा जाइबा रे। बेटा तनी संभल के रह, दहिया में जान ना, एकदम नान कुबर गोड़ हाथ हई, और तू एकदम से का बोलेला एकदम घुसा देले। कहाँ घुसैला बतावा, कुछ दिखाला नहीं ने? हाँ तो ये बाबू तनी बोली ना कहाँ डाली, बहुत छनछना तका नहीं ना सहल जाता, एकदम झनझनाला तो बोला छनका दे तनी भीतरी ले। साला सुधरे के हमने सुधार समाज में सुधारे की कोशिश करता, और तू रे भड़ुआ साला चुतिया 1 नंबर की बेले निकल ले का रे। बताओ साला कब सुधरे, का करे एकदम डाल दे साला।